राम राम जी सारयां ने। आज के इस प्यारे से व्लॉग की शुरुआत महादेव जी के मंदिर के साथ। आज मैं सुबेरे थोड़ी सी जल्दी उठ गई थी, सूरज भी बहुते सुथरा लाग रहा था। उसके बाद हमने जाणा था हिसार, फिर मैंने यो फार्म देख्या, मखा भाई जब मेरे सब्सक्राइबर बढ़ गए नी तो तेरा ब्याह पक्का इसे में करवाणा। फिर हम पहुंच गए थे उसका स्कूल में, क्योंकि उसके कुछ डॉक्यूमेंट लेणे थे और फिर हिसार जाणा था। इस स्कूल ने देख के मेरा भाई बहुत राजी हो गया था, क्योंकि यो 3 साल पाछे बड़या था स्कूल में। फिर हमने देख्या भाई आड़े खूब शांति थी, बालक दिखे ना रहे थे। हम अपणा टाइम में खूब उधम मचता रहा करते। यो ताऊ भी बैठे बैठे ओल्ड स्कूल वाइब ले रहा था। फिर हम आड़े तै डॉक्यूमेंट लेकर चल दिए थे हिसार की तरफ। फिर हमने देख्या भाई यो चौक पहचान के बताइए कौन कौन जाणै है, कित का है, कमेंट करियो जरूर। इस मेरे भाई की नीयत में सदा ही खोट रहा है भाई। फिर हम पहुंचने और थे हिसार भाई, या चीज देख के भाई दिल बहुत दुख्या। मखा भाई देख कितनी नुकसान हो रहा है इन बेचारे की फसलां का, आपां तो फिर भी ठीक धरती पे बैठे हैं। फिर नुए भाजते भाजते हम पहुंच लिए थे हिसार। हिसार पहुंचण तै पहला फिर इसने देख्या कि भाई आड़े तो खुले खुल सै, क्यों नी गाड़ी कोई आ रही, क्योंकि भाई वीआईपी बंदे आण लाग रहे थे। मैं यो समझदा कोनी मेरी वैल्यू के है। फिर भाई इतने बोल बोल के, इतने व्लॉग बना के मन्ने लाग गई थी भूख। मखा भाई कुछ ले ले। अर यो मेरा भाई भी गाड़ी चला के थक गया था, फिर यो चलाण लग गया था दूसरा भाई गाड़ी। होगी ना गाड़ी इतनी तेज, इतनी तेज भजा दी। मखा भाई इतनी तावला ना पहुंचना। फिर तमने देख्या होगा भई आपां तो देसी जुगाड़ कर लिया करां। हाँ, यो देख्या होगा तमने। फिर हम पहुंच गए थे यूनिवर्सिटी में। यूनिवर्सिटी जाके देख्या भाई कुछ काम था। मखा या गाड़ी तो आपां लेके चालांगे जरूर, जे किसे ने दे दी तो अपनी शकल देख के ना। फिर इनकी शकल देख के नाट गए थे। इनकी शकल ने मेरा बनता बनता काम बिगाड़ दिया था। फिर हम बैठ के वेट करण लगे थे, क्योंकि एक सर की वेट में थे और वो सर उस कैबिन में बैठना जो तमने दिख रहा है। फिर मन्ने आड़े कुछ चीज नोटिस करी, मखा भाई या चीज मन्ने कति गच लाग गई इस यूनिवर्सिटी में। भाई मन्ने भी उरे तै पीएचडी करी है। फिर यो मेरा भाई जमा नी निचला टिकता, कित्ते चल्या जाओ चाहे। फिर मेरी नजर इस मैडम के उस झोले पे पड़ी। मखा जब मैं मेरी नानी तै 50 रुपया का यो लेके दे दूं सामान, तो मेरी नानी तो 50 रुपया में इसा इसा झोला तैयार कर दे। फिर भाई मैं इंतजार म्हारे पे करया कोन जाओ, देख तमने बेरा है इस बात का। फिर ये लाग गए थे यूनिवर्सिटी में हांडण। फिर यो मेरा भाई ने नू बताओ था अपनी बहू ने काबू में क्यूकर करया जावा। यो मेरा भाई बहुत शांत सुन रहा था, देख ले भाभी देखती हो तो। फिर भाई हम बाहर देख दाख के मखा ले एक दो स्नैप तो बना लियूं, क्योंकि यूनिवर्सिटी के बाहर तो कसूता लागे। फिर ये डांगर मन्ने आगे फिर टकर जावे। अरे पेडा तो यो भी मन्ने कसूता पसंद आ रहा था, बोटनी के जो। हाँ, फिर यो मेरा भाई एक मारुति आले कोई गाना गुना चाल रहा होगा, उसकी वीडियो बना के खूब राजी हो रहा था। मैं टोचन टाचन करे थे कि मैं। उसके बाद भाई फिर हमने लाग जा भूख, फिर हम लपेट दिया है यो खाना। फिर मेरा भाई मंगवावा, मेरा भाई ने मंगा लिया था फ्रूट जूस, और यो देख के जमा राजी हो रहा था इन्हें। फिर इसके बाद इनकी मस्ती देखो। ये जमा टिकण का नाम ना ले रहे थे। कोई है के धरती पे इनने डांटण आला? बताइयो मन्ने भी कमेंट करके कोई हो तो। कदे इनकी लीलू की बहू की चप्पल खुआ थे, कदे इस म्हारा कालू की बहू खूजे थी। भाई बेरा नी मेरे इनका सांगे नी समझ में आता। मैं जमा थका दी थी इनने, 9 बजा दिए थे, घरां बाड़न ने तैयार कोन्या हो रहे थे। मखा आज तो मिलनी घरां, टिकड़े भी ना मिलेंगे आज तो। फिर इनने मैं मसां ही गाम के नेड़े पहुंचाई थी। गाम की गाल देख के मखा चलो ठीक ठाक पहुंचा तो दी इनने, खूब डर लाग रहा था मन्ने। फिर घर आके देख्या तो ले भाई घर आले के कर रहे थे, ताले मारे बैठे थे। नू ना सोचो अंतर्यामी हूँ, क्योंकि मन्ने बेरा था इस बात का। मन्ने फोन भी डाल लिया था पहले यार, घर के हो रहे थे कसूते छो मार। फिर यो खड़ा खड़ा आड़े खटखट करा था, इसकी कोई ना सुने, क्योंकि हो रहा लावारिस। अर इनने मैं भी लावारिस घोषित करवा दी घर के पे। खूब छो मार थे, मखा मैं तो सुण्या कोनी भाई, तमे सुणियो। फिर मेरा मामा आ गया था, उन्ने दरवाजा खोल तो दिया था, गेली गाल भी सुनाई थी। फिर गाल सुणन के काम इनने करे भी थी। उसके बाद बैठ के भाई के मखा ले कुछ बतलावेंगे, चुगली चापटी करांगे लोगां की, ना भाई ये लागे फोनां में। फिर मैं भी के करती भाई, मिलांगे फिर काल के व्लॉग में, वही चुगलियां गेल, वही बातां गेल। Bye bye.